जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, वो अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के स्वागत करत हव। अउ संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। त संगवारी हो, आप मन मोर पीछे देख सकत हव, आज मैं हा कुछ दूसरा जगह म खड़े हव संगवारी हो। जिहाँ मैं कंटिन्यू लगातार ब्लॉग बनात हव, उहाँ नहीं खड़े हव संगवारी हो। अउ देख सकत हव पीछे से आप मन ह मैं कहाँ खड़े हव संगवारी हो। त आप मन मोर पूरा ब्लॉग ला अगर लगातार देखत हो त जान गे हो संगवारी हो कि मैं ह कहाँ खड़े हव। जब हमन नवा गाड़ी ले रहे हन संगवारी हो, तब ओकर ब्लॉग वीडियो बनाए रहे हव, अउ यहीं से शूट करे रहे हव संगवारी हो, इही मेर छत में। त अगर आप मन नहीं देखे हो त जाके देख सकत हो संगवारी हो। ये हरे हमर नवा घर संगी संगवारी हो, जिहाँ मैं ह अभी आए हव टहले बर अउ देखे बर घर के काम ह कतका कन का बने हे तेला, त देख सकत हव। त चलो पूरा अभी देखाहूँ संगवारी हो आप मन ला, अउ पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। मस्त मस्त अपने छत्तीसगढ़ी महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर संगवारी हो हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करो संगी संगवारी हो। त चलो पूरा ब्लॉग वीडियो में मोर साथ बने रहो। त देखो संगवारी हो, ये हरे हमर गांव। देख सकत हव मस्त अभी धान मन ह लुए के लइक होए संगवारी हो, होने वाला हे, 15 दिन बाद धान लुवई शुरू हो जाही। अउ ये डहार हमन आए हन संगी, मोर बेटा के साथ आए हन, अन्नू के साथ, छोटे बाबू घलो आए हे। अउ ये हरे संगवारी हो, देख सकत हव एती मोर बेटा अन्नू ह खेलत हे, अपन दोस्त के संग म क्रिकेट खेलत हे। अउ अभी आप मन जो देखत हो ना संगवारी हो माटी, वो पहिली एकदम एहे रहिस संगवारी हो, डबरा रहिस हे, ओला माटी बहुत सारा अभी डलवाइस हे संगवारी हो, तब अतका पान अभी दिखत हे। अउ पानी गिरे हे तेकर सेती एकदम चिखला हो गे संगवारी हो, आप मन ल देखावत हव मैं। त ये हरे देख सकत हव, माटी पटाए हे अउ हमर घर के गाड़ी ह खड़े संगवारी हो एदे। अन्नू, अन्नू, अन्नू। त अभी पूरा काम ह चलत हे संगवारी हो, देख सकत हव आप मन ह। त संगवारी हो, अभी जो है काम ह चलत हे, लगातार चलत हे। देख सकत हव आप मन ह, मोर पीछे ड्रम घलो रखा हे, त पूरा काम ह अभी होय नहीं, अधूरा हे। अउ संगवारी हो, हमर जेन घर म अभी रहिथन ना, व्लॉग बनाथव संगवारी हो, उहाँ गाड़ी आए जाए के सुविधा नहीं है। त ये हरे संगवारी हो हमर नवा घर, त यही वाला घर म संगवारी हो हमन गाड़ी ल रखथन, अउ गाड़ी ह इहें रहिथे। अउ इहाँ अभी संगवारी हो, का बोलथे, मोर बेटा खेले बर आहे, महू आ हव, मोर संगे संग मोर सास घलो हे अउ देवर घलो हवय संगवारी हो। त देख सकत हव कतेक सुग्घर नजारा हे हमर घर के। त मैं ह घर म रेहेंव संगवारी हो, त बहुत दिन हो गे इहाँ आए नहीं रेहेंव। त कतका पान काम चलत हे, का हे, कइसे हे, तेला देखे बर आए हव संगी संगवारी हो। पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। अउ थोड़ा देर यहाँ खेले के बाद संगवारी हो, मोर बेटा ह चल मम्मी कही, तन ओकर क्लास के बेरा हो जाथे संगवारी हो, तन फेर घर जाबो। त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू संगी संगवारी हो। देखा संगवारी हो, हमर गांव के व्यू देख सकथव। वाह, ओती पूरा आखिरी छोर दिखत ना संगवारी हो, ते नदिया कछार हरे। आप मन ला मोर ब्लॉग में देखाए रहे हों, ओती गाड़ी जात हे आदमी, ते नदिया कछार हे संगवारी हो। देख सकथव, ये पूरा आबादी जगह हे, ओमन ह सब म घर दुआर बन गे हे। अउ माटी ला भी हमन पटवाए हन संगवारी हो, पूरा गाड़ी वही डहर ला आथे हमर गाड़ी ह। त अभी फंस गे संगवारी हो, गाड़ी निकल नहीं सकत हे, चक्का पूरा यही हो गे संगवारी हो। त नीचे जाके आप मन ला देखावत हव, त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू संगी। मैं नीचे उतरत हूँ संगवारी हो, सांझ हो गे, घर जाहूँ। बाहर के व्यू, मोरे गाड़ी ह फंस गे। चलो आप मन ला देखावत हव, माटी में पूरा फंस गे संगवारी हो। ये घर हे संगवारी हो, बनत, अभी पूरा बने नहीं हे, सब सामान मन इसने पड़े हे। चल, चल आ, चल नहीं जात घर, तो चाचा सन आबे, मैं जात हूँ। है? कैसे? गाड़ी में आबे, मैं जात हूँ बेटा। चल ना, ए क्रिकेटर। अच्छा होइसे, कहाँ घूमिस हे? कहाँ गवाइस? कौन मारिस हे? त कदी डहर गिस बेटा? हैं? नहीं देखेस रे? गायब वो ह। ये अन्नू मोर बेटा, ये ओकर संगवारी। चल, चल बेटा, चल। चल ना, रात होथे, चल, घर जाबो, चल। चल। अंशु। आओ, कहाँ है आज? चल घर जाबो। हाँ, ए रोज दिन भर इहें रहे, बैठे रहिथे संगवारी हो यहाँ। एकर दिन भर इहें ड्यूटी रहिथे, इहें ड्यूटी रहिथे। हाँ, बॉल कहाँ फेंक दिस भैया? बॉल बेटा, कहाँ फेंक दिस? हैं? तो देखो, मोर बेटा क्रिकेट खेलथे अपन दोस्त सन। इहें आके दिन भर रह रहिथे घर में, करता पता नहीं रहा है। खाए के बेर भर जाथे अउ सोए के बेर भर। तो चल ना बेटा। तो देख सकथव संगवारी हो, ये हरे अभी माटी पटाए गिल्ला हे अउ गाड़ी ह एकदम फंस गे। देख सकथव टायर वायर मन पूरा हे हो गे, निकलत नहीं है गाड़ी ह। तो जब तक ये सुखाही नहीं तब तक गाड़ी ह नहीं निकले। पानी गिर के पूरा पानी फेर दिस संगवारी हो। तो ये हरे हमर नवा घर संगवारी हो, देख सकथव आप मन ह। जब पूरा बन जाही तो आप मन ला पूरा टूर करवाबो संगी संगवारी हो। तो अभी सांझ हो गे संगवारी हो, तो चलो मैं ह चलत हूँ। संगवारी हो, सांझ हो गे हे अउ मैं अभी घर जात हूँ। बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार ले लो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वस्थ रहा अउ बने बने रहा संगी संगवारी हो। अउ हमर छत्तीसगढ़ी महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल सीजी ब्लॉगर मीता ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो संगी हो।